बाबू, ल्यो, शिकंजी पी ल्यो। हाँ, रोटी का टाइम हो रहा था बेटी। हाँ, रोटी भी बनाऊंगी फिर, मन्ने बनाए राखी थी, अपने खातर बनाई थी, सोचा थामने भी दे दूं, गर्मी घणी हो रही है ना। कोई नहीं बेटा, रोटी खा ले। राम राम। और आ गया तू? हाँ। के पीण लग रहे हो? शिकंजी बना ली वो। अच्छा, अच्छा। तो मौज हो रही है फिर तो। बेटा, मौज हो रही है, बहुत लायक बहू सै। सारे काम आगे तै आगे करे सै। सही हो गया बाबू, मन्ने तो न्यूए डर लागे था, बेरा ना किसी बहू आओगी, तेरी सेवा करेगी, नहीं करेगी। पहले भतेरा दुख सहया तन्ने, और बड़ा कर दिया बिना माँ के पाल के ना। ना भाई, पूछे ना भाई, मेरी सेवा में तो कोई कसर कोनी बेटा, और मेरी ओर तो चिंता भी ना करिए। फिर भी बाबू, इब तो चिंता है कोनी, जब तू खुद कहण लाग रहा है, बहुत लायक है, बस सेवा करे, और क्या चाहिए बाबू? ना भाई, बस सेवा की ढाल सेवा करे है, हर चीज टाइम पर। भाई तो बाबू, चलो मैं कपड़े कुपड़े बदल लूँ बाबू। बदल ले बेटा, बदल ले। अरे यो के? क्यां की नाराजगी है तो इब? आण तै पहला मेरे तै बताई? सरप्राइज दिया है तेरे तै, बकवास करे। सरप्राइज? ये कोई सरप्राइज ना होया करे। मेरे तै बताते तो मैं सौ ढाल की तैयारी करती, थारती खाण का बनाती, खुद अच्छे तै तैयार होती। अच्छा। तेरी भूखा सुआओगी? भूखा सुआण की के बात सै? नॉर्मल रोटी सब्जी तो बनाएंगी। थमने शर्म आवे है? आण तै पहला मेरे धोरै फोन करया, बताई अक आओगे आज? अरे तेरे तै कहण तो लाग रहा, सरप्राइज दूं था, जा मारे ना बताई, गलती कर दी के? गलती की कौन कहवे है, पर बता देते ना तो मैं वो ही कहूँ, थारे खातर मिठाई मंगाती। और इतने दिनों बाद। मिठाई तो मैं ले आया हूँ बैग में। लाए हो? तेरी मनपसंद है काजू कतली। है? हाँ। इबे काढ ल्यूँ? इबे काढ जी, पाछै काढ ले, तन्ने खाणी है और तू है कोनी करना। ठीक है, पाछै ही काढ लूंगी। इब नू बताओ, मन्ने के खाओगे? के बनाओगी? पहले तो जूस बना दूं ठंडा ठंडा, गर्मी में तो आए हो। आज वा सब्जी बना जो तन्ने कसूती बनानी आंदी हो। कसूती बनानी आंदी? हाँ, इस तै तो ऊपर किम्मे कोनी राम का नाम है, भयंकर स्वाद बना सके जो सब्जी। सब्जी तो आपने अच्छी बनानी आवे, फिर मेरे गेला बनवा लो, चलो। बेरा मन्ने तू के चाहवे है कि आराम तै सो जा अर मैं सब्जी बनाऊं? पागल बना मैं, गर्मी देख ले कितनी हो रही है। रसोई में ना बड़ूं। मैं रोटी बना दूंगी, तुम सब्जी बना दो। ना, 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 देख, 5-6 दिन में आऊं घर ने। हाँ। आराम करना चाहिए ना मन्ने। तन्ने बनानी चाहिए। बनानी ही पड़ेगी, नू चिकनी चुपड़ी बात लाओगे तो। पनीर मंगा दूं? पनीर की सब्जी खाओगे? बाबू ने कोना पसंद पनीर। गर्मी में खामखा रोस्ट करूंगी उसने, फिर वो बनेगा, घणे अटरम पटरम है। के बनाओगी तो? टमाटर प्याज की मस्त चटनी बना दूं, बढ़िया बैठ के खाइए। एक तो होटल में खाया क्या हमारा, ये भी चटनी खुआओगी? तो घर की लासी गेला चटनी खाण में मजा न्यारा है। तो मन्ने बेरा ना, इब शाम ने लस्सी प्याओगी? शाम होगी के? दोपहरी पड़ी है। हो जाएगी, बनाओगी तन्ने, 4 बज रहे हैं। ठीक सै तो, मन्ने बेरा लाग गया, लासी थारे नुकसान करे है। दूध दे दूं घाल के? लस्सी मेरा नहीं, तेरे भी नुकसान करेगी, शाम ने पियोगी तो। 12 बजे तक पीनी चाहिए। काजल। ठीक। माँ। माता जी। ठीक सै बेटी? हाँ, मैं तो ठीक सूं। नू क्यूकर दम? आ जाओ, बैठ के बात करेंगे। बेटी, के बताऊं, राखी दुखी कर राखी इसके ससुराल आले ने। सासू भी दुखी करे, बटेऊ भी। नू बता मैं क्यां में बड़ूं, जद पैरां में पड़े थे। अरे बेटी, तेरे ससुरा धोरै आई सूं, पंचायती आदमी सै, अर उस दिन ओड़े ही था, सारी कहाणी इसके आगे ही हुई थी। क्यों, बात के हुई राखी? बात तो कुछ ना हुई जीजा, नू ये छोटी छोटी बातां पे मारपीट करे है। फिर मारे क्यों है? मारण की तो कोई बात कोन्या होया करे, समझा देवे अगर कोई गलती कर राखी है तो। ए बेटी, गलती कर दे ना तो जान तै मार दे रे, बिना गलती जीना हराम कर राख्या छोरी का। तो इब के करया जावे, थम बता दो कुछ। करना क्या था, जाना पड़ेगा। हाँ बेटा, जाना कोनी, दाव खींच दियो उनने। क्यों, मेरे तो इब आगे पाछे थम ए सो, कौन सै नू बताओ। तड़के इसके चाचे ताऊ ठाऊं तो नू कह देंगे, तेरा जमाई कित गया बड़ा, उसने ले जा। सही बात है। हाँ? आप तै बात हुई है के परवीन तै किसे तै? ना, छोरी तो हुई थी, मेरी तो या आई गई। ठीक सै जी, दाव खैंच के आइयो उनने, अर बता के आइयो, म्हारी छोरी फालतू कोन्या घर तै। जब तो पगड़ी धरे थे पायां में, अक ब्याह दो, ब्याह दो, अर आज इतनी भारी होगी। कोई बात कोनी, दाव खींच देंगे, घणी दिक्कत आओगी, प्रशासन है, पुलिस है, कोर्ट है, क्या आता है? अर जीजा, उसे बात की दुश्मनाई काढ़े है वे। किस बात की? काजल की बात की, जो ब्याह करा था। कोई ना, उनका काढ़े तो कोनी लिकड़े दुश्मनी। बात बात पे उन्हें बातां के ताने दे जा मेरे ते। कोई ना, आप रहो काजल के धोरै, मैं अर बाबू जावां इसने लेके। ठीक सै बेटा, जा आओ। ध्यान तै जाइए। रोटी राटी बना दी तन्ने माँ खातर। आजा राखी। चाय बना ल्याऊं माँ। जा राखी। ये बड़ी बड़ी बात मानने तै क्या हो भाई साहब? उसने तो एक हाथ की जीभ काढ़ रहे थे, गोड्डे धरती में टेक रहे थे, कदे मन्ने कहो थे, कदे उस लुगाई ने कहो थे, पाँव पकड़ां सां, म्हारी इज्जत राख दे। वो भी कोई कारण था जी, जब काढ़ राखी थी वा जीभ। तो के कारण था वो? ठीक है, उस टाइम पे हमारी बेइज्जती हो थी, और वा बेइज्जती इनके कारण हो थी, इसकी बाहण के कारण हो थी। ती बेइज्जती कोनी होगी थारी, या घर तै जागी जीभ। म्हारी तो होली उस दिन जो बेइज्जती होनी थी, ये बेइज्जती इनकी होगी, जब बेरा लागेगा इन्हें। बहुत बढ़िया, मान गए भाई, या कमी रह रही थी, ले म्हारी बेइज्जती कर दी। अरे गलती तो थारी ही थी, दहेज तो तम मांगो थे, अगले ब्योंत ना था। फिर म्हारे तै बताई क्यों ना, हम तो टाल कर देंदे, बोल बतला के हो रिश्तेदार। के बात है, वो गाड़ी नाटै थी, तम रिश्ता तोड़ो, बेइज्जती तो उसकी भी होवां। हमने के न्यू कही थी रिश्ता तोड़ांगे? तो म्हारी बरात क्यों बुलाई? सुनो, उस पर मन्ने लागे गलती या ए होगी, उस दिन थारी इज्जत राख दी, जिस दिन थारे धक्के मार दिया ना, आज इसने भी यो दिन ना देखना पड़ा। इज्जत न्यू राख दी के? खंडवा उसके पैरां में गेरूं था, जब इज्जत राखी है। फिर अच्छी कर करी थी। तो मेरे एक बात समझ में ना आंदी, तम क्यों आड़े पंचायती बन के आ रहे हो? पंचायती क्यों नहीं बन के आवां? अगले नै आण दो ने। अरे उस दिन म्हारे आगे हाथ जोड़े थे तम भी, भाई साहब कहो। जोड़ां थे, नाटक करां थे, अपनी जान बचाण खातर। जान के बचानी थी बाबू, म्हारी बेइज्जती का बदला लेना था। अरे या भाषा तो ना बोलो रे, कोई और सुनेगा तो सबका विश्वास उठ जाएगा। सुणन दे, हमने किसे की परवाह कोनी, अपना काम करो और पास पकड़ो आड़े तै। रोओगे? क्यों रोवांगे? गेरड़े दिनां ने याद कर रोओगे तो हमें, हम कोनी रोवां, हम काक बोल रहे, काक बोल रहे झुंड में। हाँ, बोल रहे काक। म्हारे बोल रहे ना, तेरे के फर्क पड़ेगा? जा अपना काम कर ले। कोई माँ बाप तो घर बसा रहे छोरे का, और थम दोनों ला रहे हो उजाड़न पे, शर्म करो थोड़ी बहुत। ये मेरे माँ बाप सैं, ठीक सै, और ये मेरे बारे में जो भी सोचते होंगे, बढ़िया सोचते होंगे, तो अपने संभाल ले जाके। घणा ज्ञान ना बांटे, जा तू तेरे घर ने। एक तो बोलने की तमीज है थोड़ी बहुत। हाँ। जा अपना घर ने, जा अपना घर ने। तन्ने घणी तमीज सै। शौक में कोनी आ रहे हम। ठीक है। शौक ने तू बुलाई में भी कोनी आ रहा, पहला की जा रहा था। के कमी इसमें बेचारी में? थारा काम नहीं करती, थारा कहना नहीं मानती। तो एक काम करता है, जब इसमें किमे कमी ए ना है, तो अपनी गैल ले जा, दो दो ना राख लिए, तू बचा लिए इनकी इज्जत। बोलण तै पहले सोच्या कर, बोल के है, दिमाग तो कोनी तेरे में। अरे मन्ने ना सिखाओ, ठीक है, क्यूकर बोलना और क्यूकर नी। पास पकड़ जा आड़े तै, ना धक्के लागेंगे। एक बात बताऊं, किसे का घर ना, ना कोई तो समझदार होया करे, इनके तीनों बेहूदे। हाँ। समझदार है, इसा है तो यो, इसी या, और इसी औलाद जाम रखी है। ओ, ज्यादा ना बोले, मेरे कानी आंगली कर दी ना, हाथ काट दूंगी, कूणी मत है। तेरा घर मारया सूं, बाहर हो ना, तो बेता तै खाल तार लूं तीन लागी। तारक मैं, जा रे, को खंड के बैठ। सच्चो धरने। ए। इतना बोलण की ना कही, खंड के समूह आकर लिकड़ जा आड़े तै। बैठ जाए तू भी, आराम तै बात करने लग रहे हैं, ठीक सै, गर्मा गर्मी करने की जरूरत ना है। बस तो जा तू अपने रास्ते में आप। जब हमने कोई बात आप पे चले जाएंगे, भौंकण दे ले, कुत्ते सौ भौंके हैं। या के वो बात काट के क्या धमकी दे सै यो? कोई बात नहीं, थारी बात भी देख लेंगे। इब राजी खुशी छोरी ने राख लो। और हम कोनी राखां, ये दो जोड़े हाथ, आ ले जा तेरे गेली। ले जा, तलाक क्या खातर जोड़ा है? हाँ। और हो लिया गाने, क्या उसका ही थी। गलती तो थारी थी कि थमने दहेज मांग्या, और मेरी माँ की भी या गलती होगी कि थारी बात मान ली। और थारी इज्जत के चक्कर में मेरी जिंदगी क्यों खराब करण लाग रहे हो तुम? या ज्ञान की पोटली है ना, अपने घर ना जाके खोलिए। आई बात समझ में? और जा तेरी माँ ने बता दिए, आई थी उनने पैरी जा। कर ऐसा मुंह ना ऊपर तली। या तो चली जाएगी, लेकिन दोबारा नहीं आओगी इस घर तू इतनी सपोर्ट क्यों करने लग रहा है इसने? तो क्या मतलब सै? कौन संभालेगा? तू अपने घर ने संभाल ले, ठीक सै। यो भी मेरा ही घर सै और वो भी मेरा ही घर सै। तेरा घर कद आ गया यो? तेरा घर होंदा ने तो इतने दिन कोनी देखने पड़े ये बुरे हमने। इसका बाप कोनी सिर पे, ठीक है? ज्यादा इतने बोलो हो, अब बाप हो ना, सांस कोनी पड़ो तुम। बाप ए कोनी, वो भाई रहा सांड सा, सारा दिन मारा जुल्फां में हाथ, कमा के खा कोनी। एक बात बताऊं, वो पढ़ा है और बाहर रहा है, जा म्हारी दिक्कत आ रही है, ब्याह में कोनी आण पाया हो, तुमने बेरा इस बात का? नहीं, ये सारी देखभाल तन्ने ला रखी है उनके घर की। सारा ठेका इसने ठा रखा है, इसमें रोळ मार रहा है, मन्ने किमी पानी मरा सै इसमें। बाबू, बेहूदे आदमी है, चल कोई फायदा कोनी। हाँ, तो फिर जा। जा। इसे नंदा जी के बुला रहा है, हाँ। दिए थे। पाछे रोओगे तुम, अरे तू जा ना। जा ना। ठीक है। तू रोगा के हम रोवांगे? बेरा पाट जाएगा तो। हाँ, पाट जाएगा, जा। इस गांव में सबसे बदनाम परिवार है यो। और तेरे झंडे लटके। सुन ले मेरी बात। सुना, सुना। देखा, रांडिया खड़्या सै, सुणू सुणू जाण लाग रहा। कोई बात का जवाब नहीं दे रहा उसकी का। रहण दे, मार के आ गया अड़े। चल छोरी। जा। हैं, लेकिन अड़े तै। जा बित्ते। हाँ, सीधा तू कर देगा तो नहीं। बस, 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 देख लिया था। रोगे माथा धर के ले। हाँ, कोई दिक्कत कोनी। हाँ, मैं परसों देखूंगा, दिखा, आ जाऊंगा ऑफिस। ठीक है। छात पे के करण लाग रहे हो? अरे, नीचे रेंज ना थी, बार बार फोन कटा था यार, बात करनी जरूरी थी, ऑफिस तै फोन था। तो बात तो मेरे ते भी करनी जरूरी है। थम काल तै बचते हांडण लाग रहे हो, मन्ने बात पूछणी है जो बता दो। के बताऊं यार, मन्ने तो बतांदे भी शर्म आवे। कोना राखा वो राखी ने, तलाक लेंगे। तलाक लेंगे? या कौन सी बात हुई? किमे कसूर भी होगा उसका, कुछ बताई भी होगी उनने, कुछ तो बताओ मेरे ते। वा ए बात पकड़े बैठे इब तक। इसकी माँ ने हमारी बेइज्जती करी उस टाइम, इसकी बेबे का ब्याह कर दिया और हम भी बुला लिए। अरे तो फिर उस टाइम क्यों फरेब दिखाण लाग रहे थे थम? कदे कुछ चलत्तर करे थे, कदे कुछ ड्रामे, इतने इतने आंसू आ रहे थे उसके बाप के। अर आज उनने यो असर कर दिया मेरी बाण का। या बात भी कही थी मैंने। फिर नू बोले, हमने तो खाली बदला लेना था, जब हाथ पा जोड़े थे, ताकि इसने ब्याह ल्यावां। तो फिर थमने समझाण की कोशिश ना करी के? समझाण की? उसकी सासू और परवीन के रखे के बोले मेरे तेरे बाबू तै। शाना, मेरी तो बाण की जिंदगी ए खराब होगी। देख लो ना, रिश्ता तो मेरा होया था उड़ै, अनहोनी कित टली है, होई भी म्हारे घर ए में आखिर में जाके ने। अरे तेरा क्या कसूर इसमें? सबकी अपनी किस्मत हो पागल। कसूर ए तो मेरा है, जब मैं ब्याह कर लेती तो उसकी जिंदगी तो बर्बाद ना होती। अरे तो तेरे गैल लिखा ना था, किस तरह कर लेंदी? मन्ने तो एक बात का और डर लाग रहा है, कल ने म्हारी लड़ाई होगी, कोई बात होगी, तो थम भी मन्ने नुए छोड़ दोगे? पागल होगी के? मैं उन बरगा थोड़ी हूँ। शुरुआत में तो वह भी ना लागे थे। धीरे धीरे रंग दिखा उनने, लेकिन उनका प्लान यो ही था, ठीक है। और मैं तो तन्ने उस टाइम ब्याह के लिया था, जब थारी इज्जत दाव पर लाग रही थी, तो मैं तन्ने छोड़ूंगा के? मन्ने तो डर लाग रहा है इब सारी चीजां तै। मेरी तो माँ बेचारी जीते जी मर जाएगी। बात करती रह यार तेरी माँ तै। माँ तै के, इब तो मन्ने राखी तै बात करनी पड़ेगी। उस बेचारी का के हाल हो रहा होगा, उसने तो समझाया ही होगे थम, कदे वा कुछ गलत कदम ना ठा लेवे। ना ना, समझाई तो है, बाकी परेशान तो है बेचारी। नू कहती जीजा, मेरी कोई गलती भी कोनी, फिर भी सजा मैं काटण लाग रही हूँ। कही है माँ, कोई बात कोनी, अच्छा माड़ा टाइम आ जाया करे, यो भी टल जाएगा। मेरे तो घणी टेंशन हो रही है, जब थम कहो तो मैं एक बार घर ने जा आऊँ के? जा आ, नू है, तेरी माँ तै बात कर लेगी, उसका भी दुख हल्का हो जाएगा, राखी का भी जी लाग जाएगा। जाहिर सा रहेगा, इब तो इस मुसीबत में भी जो उनका साथ ना दिया, तो फिर मैं कौन सी बाण और कौन सी बेटी? या तो है, जाना चाहिए तन्ने। तुम्हें दिक्कत हो तो फोन कर दिए। ठीक सै, अड्डे ती छोड़ आओ मन्ने। बेटी, काजल की ठीक टाल होवे थी, फिर नू के बेरा या तेरी किस्मत फूटनी है। के करे माँ, कर्म तो मेरे माड़े थे अर गलती म्हारी या होगी कि उन पे भरोसा कर लिया। भरोसा कौन कोनी करे, कुकर गिड़गिड़ावे थी, पैरां में पड़े थी। मन्ने तो इसी शर्म आवती, तेरा ससुरा खड़्या था। ये आ गया मेरे बच्चे। भाई। आ गया बेटा, ठीक सो? ठीक है भाई। हाँ, ले बैठ जा। दूर दे दे। आजा बेटा। कितनी गर्मी हो रही है माँ। हाँ। बैग में ठीक है। लड़ा बहुत जला दे रहा। के लिया है भाई इसमें? इसमें मिठाई है, तेरे कपड़े हैं, मम्मी के कपड़े हैं। तो मिठाई लिया है बेटा, मिठाई आले तो काम में ना रहे। देख म्हारा में के कर राखी सै। माँ, तू टेंशन ना ले, इसे काम खातर आया हूँ मैं। और देखूँ किस तरह काट दी उसने मेरी बाण। ठीक सै बेटा। भाई, तेरी के मानेंगे, जीजा गए थे और मौसा गए थे, उनकी ना मानी। मेरी मानेंगे, ठीक है, पाड़ दूंगा उनने मैं। बेटा, रोला आला काम कोनी करना आपां ने। बेटी दे राखी सै, आपां बेटी आले सां। अर बेटा, समझदारी तै काम लेना सै। समझदार आदमी तो तन्ने भेज ली माँ, इब समझदारी ना चले, इब तो उनका गाड़ने पड़ेंगे बस। ना बेटा, पुलिस थाना क्या खातर बना राखे हैं? ये समझाण खातर ए बना राखे हैं। उसने मेरी बाहण का हाथ लगाया तो लगाया किस तरह? कोई ना बेटा, रिपोर्ट दे देंगे, बूझ लेंगे। वो तेरे पैरां में पड़ के माफी मांगेगा, नाक भी रगड़ाएगा, ठीक है? बेटा, मेरे पैरां में पड़े तो के हो सै, एक बार राम तै समझा आ, आपां नै रोला कोनी करना, फिर देखांगे। अरे, एक चाय की कोपली ल्या दे, कितनी देर होगी? ल्याऊं सूं, छाणण लाग री, पैरड़ी पाट गी। राम राम मौसा। तू क्यांतर आया आड़ै? अच्छा, तमने बात का बेरा कोनी के? फिर के करेगा? ना बिन बाप की बेटी है, उसका भाई कोनी के? भाई बैठा है उसके पीछे, ठीक है? फिर गोली मार के जा हमारे। तेरे शेर ने काट, उसने देखूंगा मैं, कितना एक बड़े बाप का वो। आड़े सै शेर, तू पुंजड़ पाड़ दिए। तू बुला तो उसने, फिर देख, चमत्कार मैं दिखाता हूँ तने। अरे बोलिए ना प्रवीण ने, आया चमत्कार दिखाण आला, जादूगर सै के? बोल लो ना इतने तेज। अच्छा। के बात सै भाई, क्यों ठाडू बोलो आड़ै? बुला, तेरे शेर ने बुला एक बार। शेर सै, शेर जाम राख्या है, मांग के कोनी ल्याई अनाथालय में तै। मौसी, वो तो टाइम बतावैगा, एक बार उसने बाहर काढ। के बात होगी? मैं सोण भी ना दूं। ओहो। सुआऊंगा तो तने मैं। अरे तू भड़क बता, भड़क के सै पहले? ना, उस पर हाथ किस तरह ठा दिया तने मेरी बाहण पे? के बात है? दूध की धोई हवा, हाथ ना ठा सकते उस पे। तू दूध का धोया है के? तो इसे लखण सिखाणे थे उसने ही। के गलत कर दिया उसने? कर रहा करे। गलत के कर दिया, नू बता। तो सही भी क्या कर दिया? गलती कर उसने। बोल रहा तू। फालतू, अरे, दिमाग खराब नहीं तेरा। अरे, दुश्मन का। अरे, लिकड़ जा तू, अरे। जे आइंदा मेरी बाहण का हाथ लगा दिया है नी, जान तै मार दूंगा। अरे तू उरे नै मर दे। ये नंबर। मर से शर्म, मर, मर, मर से शर्म। इब कोनी बख्शूं बेटा उन्नै। इब ताई तो मन्नै नू सोची थी कि मेरी छोरी का घर बस जा, रहण दे। फिर इब उन्नै चक्की नहीं पिसवाई ना, जेल के जंगले नहीं गिणवाए, तो मेरा नाम भी बिमला कोनी। माँ, मैं तो पहले कहूँ थी, निर्भाग आदमी है वे। हाँ बेटी, तू ठीक कह थी, तेरी मान ली हो ना, आज यो दिन देखणा कोनी पड़ा मन्नै। माँ, भाई का क्या हो गया? बेटी, राखी की ससुराल गया था उन्हें समझाण, अर देख ले, इसका मुंह माथा एक बना दिया। क्या हाल कर दिया मेरे छोरे का, ये बख्शूं कोनी उन्हें। माँ, उन्हें तो कति अति कर दी, इब करें तो करें के उनका? सारे इलाज है बेटी, अर लुगाई की चाल है, या बयान देवेगी ना तो इसकी सुनाई होगी, बिना बाप की बेटी है या। बात या कोन्या कि लुगाई की चाल है कि ना चालती, बात या है माँ, अपनी गेला अन्याय होया है। हाँ। न्याय होना जरूरी है, कुछ तो करना ही पड़ेगा। सरपंच धोरे चाल। सरपंच कै गई थी बेटी, सरपंच धोरे भी उनने फोन कर दिया। सरपंच भी नू बोल्या, कोई ना, बेटी धी का मामला है, भेज दियो। सरपंच ने के बेरा, भेज दियो छोरी ने, फिर बड़न तो ना देंदे। इब तो मैं कानून का सहारा लेऊंगी। लिए सरेगा माँ कानून का सहारा तो, ना तो वह तो नू सोच रहे हैं, अक छोरी तो कठपुतली है, मारांगे, पीटांगे अर फिर भी जुकर चलावांगे, नू चाले जागी। ना बेटी, मन्ने कोई मोल ना बेच राखी मेरी बेटी, मन्ने बड़े दुखां तै पाल राखी है। ना लाडो। हाँ। इब ना जाइए तू, अर अपने आप ने कदे एकला मत समझिए, तेरी बाण तेरी गेला है। शाबाश बेटी, मन्ने यही उम्मीद है तेरे ते। बस माँ, तू रोवे ना, कानून अपनी गेला है। अर तन्ने बेरा है ना, ऊपर आले के घर में देर है, पर अंधेर कोन्या, अपनी भी तो सुनेगा ना वो कदे ना कदे। हाँ बेटी, सुनेगा। क्यों हम सच्चाई बोलां, सच्चाई का तो साथी होगा भगवान। चल तू भीतर चल। राम राम जी। हो रही है राम राम। क्या खातर आ गया मुंह उठा के बाप बेटा? शर्म भी सै किमे थारे माथा पे? गलती होगी। गलती करो हो, अर हाथ जोड़ लो हो, हर बार का यो काम है थारा, तुमने बना लिया धंधा। माँ जी, आखिरी गलती है या, इब का माफ कर दो। और फिर एक बात और बताओ, आपने यो झूठा केस क्यों लगवा दिया? हमने दहेज कोड बर मांग लिया? अच्छा, दहेज ना मांग्या, अर मेरी बेटी के हाड़ तोड़ के गेर राखे, अर मेरा बेटा एक के लाल मेरा, तमने समझाण गया अर माथा फोड़ के उल्टा भेज दिया। शर्म आई? माफ कर दूं तमने? माफ कोनी करूं। अर दोबारा आगे ने तो आड़े हथकड़ी घलवाऊं थारे। चले जाओ इन्हें पैरे। इसमें हमारी कोई गलती कोना जी, आपके लड़के ने भी कोई कसर ना छोड़ी। क्यों? आज ताई मेरे गिटवे का चपट गया, अर फिर कम से कम उसने न्यू तो देखनी चाहिए थी जी, मेरा और उसका नेक के है, जीजा लागू हूँ उसका, हाथ ठाणा अच्छी बात थी उसकी? जीजा वाले तेरे लखण सै, तू उसकी बाण कर रात दिन मारे, अर तन्ने बख्श देगा वो, हैं? देखो जी, क्यां में भी कहो, मेरे तै गलती होगी, अर माफ कर दो, आखिरी गलती समझ के नै। माफ करण का ना है तू, माफ तो तन्ने सरकार ए करेगी, मेरे बस की बात ना है। तो राखी ने बुला दो जी। के लेणा तन्ने मेरी बेटी तै? जिस दिन तन्ने मार पीट के काढ़ी थी ना, उसे दिन सारे रिश्ते खत्म हो लिए थे। अर 20 बै कह ली, चल्या जा उड़े तै। चौधरी, एक बार राखी ने बुला दे, वा जे नाटगी ने, हम चले जावांगे। चले तो जाओगे तम, खूसड़े खा के जाओगे। क्या खातर बात करे इन तै? इनके समझ में कोनी आवे, इंसान कोनी है, जानवर है। न्यू कह राखी तै बात करवा दे, ले कर ले। राखी, माफ कर दे मन्ने, गलती होगी मेरे से। बात करने रह के गया? माँ जी, आप समझाओ ने, देख गलती होगी मेरे ते। मैं तो तन्ने खूसड़े तै समझाऊंगी, तो क्यों ना जा, सत्यानाशी, ले जा उड़े तै जड़े तै आया सै। समझ गया? बेशक मार लो मेरा। वो मरूं, दोनों का बाप बेटा का, ना चला जा उड़े तै। शर्म करी हूँ मैं नुए, अरे बिना धणी की लुगाई हूँ, थारा नाश हो जाए, शर्म कोनी आई के तमने, हैं? बाबू। बेटी मेरी मार कूट के काढ़ दी। उस टाइम मन्ने भी नुए हाथ जोड़े थे। बेटा, आखिरी गलती माफ कर दे, तू तो स्याणी है। के माफ करूँ तुमने? गलती तो मेरे तै हो रही है। उस दिन मेरे पैरां में पड़ो थे, उसे दिन नाट जाऊँ ना, तो आज यो दिन कोन देखणा पड़ै मन्ने। राखी, देख ले, कम तै कम तू तो समझ ले। माफी ने रह के गया? और चला जा आड़े तै, ना तो मैं भूल जाऊंगी तेरा मेरा के रिश्ता था। आगे नै हो ले बाप बेटा, ना पिसवा दूंगी चक्की में। नू ना सोचिए तू कि मैं बिना धणी की लुगाई सूं, मेरा भी कोई गाम गुआंड सै। बाबू, इबकै तो घणा गलत काम कर दिया हमने। के कर दिया बेटा? इस साला भाई कै चोट मार दी वा। के बात हुई, चोट मार दी तो? इबकै इसकी माँ ने ऐसा काम कर रखा है, सारे भीतर जाएंगे, चाकी पीसेंगे। हाँ, कर तो दिया, पर बेशर्म आदमी, उनकै शर्म कोनी बाबू। भाई, गलती उस दिन कर गया मैं भी, उनकी बातां में पिघल गया। और इसकी माँ तो कह दी, भाई, कोई बात ना, माफ कर दे। इनके समाया के छोरियां का तो घर उजड़ गया। ये आड़े किस तरह? राम राम तो ठीक है। बेटा, हम तो राम रमी करण जोगे भी कोन रहे। या बात बताने की जरूरत कोनी, इस बात का तो हमने बेरा है, तम कोने कहने जोगे भी। फिर भी क्या करना है वो बताओ। बेटा, जो तेरी सासू ने केस कर रखा है ना दहेज का, उसने ठुआ दो। अच्छा, उसकी छोरी ने मार पीट के घर तै काढ़ दो, उसका भाई आ जा तो उसने पीट दो, वा केस भी नहीं कर सकती थारे ऊपर। माना भाई साहब, म्हारे तै गलती हो रही है, उड़े भी गए, उनने भी धक्के मार दिए। आप भी कुछ ना कुछ करो, दया करो म्हारे पे। के बात है, हम घरां गए थे तो कितनी इज्जत करी थी, तो मानी थी बात है। अरे बोले, उनके घरां गए थे, माला घाल लेंगे, जे काम करा के थारे खोसड़े मारने थे। बेटा। खोसड़े की माला घाल के गाम में घुमाना था थारे ताहीं। भाई साहब, किसी बात करो, बुरा वक्त किसे में भी आ सके है। ना, म्हारे भी उल्टे लाग रहे थे। गलत कहो, बुरा वक्त आ सके है अनजाना में, हम जानबूझ के लेण लग रहे हो। तो बेटा, इब तो हमने कोई दहेज थोड़ी मांग्या है, झूठा केस कर रखा था हमने, बेरा इस बात का। है? हम उस दिन उड़े खड़े थे, ये झूठे आंसू ले के में ना हो, ये अपना और किते टलकाइयो। मगरमच्छ आले आंसू हैं। कुछ भी समझ लो भाई साहब, आपके द्वारे पा रहे हैं। नहीं समझ क्यों ले? उस दिन उड़े ना खड़े थे, हाथ जोड़ा, हाँ समझाओ जी, इज्जत बेइज्जती का सवाल है, बरात खड़ी है। उस दिन हमने सुन ली, हमने कह दी, ब्याह करवा दिया, हमने रैली काट दी छोरी की। सबसे मोटी गलती करी थी उस दिन मैंने। थारे मगरमच्छ आले आंसू उस दिन मैं देख ज्या, तो हमें भी यो दिन कोन देखना पड़ा। अरे पापी, कितनी जगह हाथ जुड़वाओ मेरे, ओनली मर क्यों नहीं गया तू? सब्र कर लेता मैं। मेरा मेरी गलती छोरे की भी कोनी भाई साहब, तेरे की गलती तेरी भी सै। लोभ में तै भी डूब्या था इसका मैं। किसी बात करे बाबू, या बात भी कहने की जरूरत है बाबू? उस दिन गए जब देखा कोनी, इसकी माँ अर यो किसा टाटा पड़े थे। उस दिन तेरे घर न गए, इसकी माँ ने कितनी बार कही थी म्हारे ताहीं कि आड़े तै पां ठाओ, आड़े तै पां ठाओ, आड़े तै पां ठाओ, तो हमने एक बार भी नू नहीं कही। आ घर के आदमी तो बाहर तारे बाबू, क्यों माथा मारने का, छोड़ दो ना। देखो जी, हम हाथ जोड़ा हाँ, हमारा बस की बात कोनी। और ना बार बार किसी तै कही जा, ना बेइज्जती कराई जा। हम जाणो, तेरा काम जाणो। हाथ तो हम जोड़ लेंगे, बस एक बार चाल के समझा दो, आखिरी गलती है हमारी यार। अरे यार, तो बात कहने लग रहे हैं, हाँ, हमारा बस की बात कोनी रोज बेइज्जती कराने वाली। भाई साहब, अरे ओ भाई। तेरे भी बड्डा, मैं तेरे पाँव पकड़ ना, मैं पकड़ दो भाई, म्हारा मत आया करो तुम। नू नहीं दुत्कारा करते बेटा, ये म्हारा घर उजाड़न आए हो तम ही। ना जी। ना जी, क्या था? तम तो जुग जुग बसो, हम क्यों उजाड़ांगे भाई साहब, म्हारा खुद का उजड़ रहा है। तो हमने खुद ने उजाड़्या है। गलती होगी, मानण लाग रहे। एक बार की बाण होगी मेरे घर में। कीड़ी सी का खुड़का कोनी। हम मानां जी, सारी गलती म्हारी है, पर देख लो जी। एक बार करवा के सिवाय मेरे पास कोई रास्ता कोनी है। अगर जो थोड़े तो बूझ लो कि मैं यो करेगा तो ठीक सै। बाबू, कह तो द्यांगे ल्याते हैं, फिर के गारंटी है इनकी? काल फिर परेशान करां फिर। कोनी लागती गारंटी मन्ने भाई। चाहे नाक गेल सात लकीर कढ़वा लो जी, आगे इतनी सी भी गलती कोनी करां, अर कति हाथां पर रखांगे। कुलदीप, तू इसका बड़ा भाई है बेटा, करवा दे फैसला। चलो कोई बात ना, एक बार बात करांगे उनते, जब मान गए तो फोन कर दूंगा मैं थारे धोरै, छोरा आके ना राखी ने ले जाएगा। ठीक है बेटा, भगवान खुश रखे तन्ने। चाल इबे। आ जा, पान ठा के गलती करें। हाँ माँ। बेटी, ठीक सै तू? मैं तो ठीक सूं। मन्ने बता, के रह्या? ए बेटी, के रह्या के, तेरे सुसरा का फोन आया था मेरे धोरै। अच्छा। हाँ, तो नू बोल्या चौधरण, वे आके पैर पूर पकड़ गए, अपनी गलती मान गए, तू केस ठा ले। तो तेरे सुसरा कहण तै मैंने केस भी ठा लिया। फिर बेटी, उनके भी फोन आवें बार बार। आए माँ। घाल दो जी। मेरे सुसरे की तो कहणी ठीक सै ले, पर तू देख लिए, माफी तो उनने पहला भी मांगी थी। ना बेटी, इब तो देख सारां तै दाब पड़न लाग रही है। तेरा सुसरा अर बटेऊ नू कह हैं, हम जुम्मेवार बैठे, तम क्यां तै घबराओ हो? फिर बेटी, मैं तो देखे थारी जुम्मेवारी पे भेजूंगी छोरी ने। ठीक। मैं तो थमने जाणू। ठीक सै ले माँ, जब उनने कही है तो घाल दे फिर। हाँ बेटी, मैं राखी ने भेजूँ थारे धोरै। ठीक सै, किमे ना किमे तो सोच समझ के उनने भी कही होगी। ठीक सै बेटी। घाल दिए माँ राखी ने। ठीक है बेटा। ठीक है जी, ले जाओ राखी ने, और म्हारी जवाबदारी पे भेजिए इसकी माँ ने। पता तो आखिरी मौका है। ना जी, बस। इब इसी कोई गलती कोन्या करां। राखी, छोटी मोटी बात तो तू भी इग्नोर कर दिए, अर आराम तै जाइए। ठीक है। इसी कोई बात होण कोनी द्यां जी इब जो इग्नोर करनी पड़े। ठीक है। एक बात तो है, खरड़ा ए जी लागे ना तेरे घरां तेरा। मेरे घरां किसका कोनी लागता, सबका लागे अपने घरां तो। तन्ने मेरी माड़ी सी भी याद ना आवै थी? क्यों, आपने के कही थी? अरे, मन्ने तो तेरी घणी याद आई, पर करूँ के? छोड़ दे। तन्ने सुनी भी तो कोनी मेरी। के कर रहे हो? ये गाड्डी की तो बात थी, इतनी बेइज्जती करया करे के? ठोकर मार मार के काढ दी ना तेरी माँ ने तन्ने। माड़ी सी भी शर्म ना आई। मैंने तेरे पे दोबारा विश्वास करा। तन्ने तो नू सोची, अब प्रवीण चला गया, अब पांडा छूट जाएगा। नू ना बेरा, कितना खतरनाक आदमी हूँ। ठीक है? सही नहीं करण लग रहा तू। अगले 7 दिन में भी सोचोगी माँ बेटी किसी की बेइज्जती करने के बारे में। ठीक? इब कर लियो केस, किस पे करोगे? बेटा, मैं इसे बात तै डरूं थी। अरे जब मैं केस करया था मन्ने, मन्ने के बेरा था मेरी बेटी जांदे मार देंगे रे। राखी। बेटा, मैं क्यां की बणाऊं? राखी कित तै ल्याऊं मैं मेरी बेटी ने? हिम्मत रखो माँ, नू ना करो। के देख लिया बेटा मेरी बेटी ने? अरे जिसी आई इसी गई। के मिल गया होगा उनने? मेरी फूल जिसी बाण मार दी। कसाई थे बेटी, आदमी कोनी वे। के मिला था? जिंदगी भर खातर जेल मिली है, पुलिस लेगी ठा के उनने तो। बेटा, इसी सजा करवाई है उनने, और भी कर दे यो काम, 20 बार सोचेंगे कि यो के करया। के फायदा है माँ, उनने सजा मिल जाएगी। तो के म्हारी राखी उल्टी आ जागी? इसने कौन सा इंसाफ मिलेगा? के या जिंदा हो जागी? के मन्ने मेरी बाहण मिल जागी? बेटी, इसकी आत्मा ने जिबे शांति होवेगी, उनकी फांसी होवे। आदमी तो देखे माँ, इन तो तड़ा तड़ा है। नीच आदमी ना देखे। इतनी बार माफी मांग के भी लास्ट में मार दी बेचारी।